हेलो दोस्तों, प्रणाम। लड्डू गोपाल अवधी भाषा पे एक सोहर गाँव जाते। आपको अच्छा लगे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। ससुरे क मारली तिरियावा नैहरे के जाई, नैहरवा के जाई जे हो। माई देयु न जहरे कई गठिया खाई के मरी जाई ती, खाई मरी जाई ती हो। माई देऊ न जहरे कई गठिया खाई के मरी जाई ती हो। कवन एतनी वचन सुनी मैया, सुनहि नाही पाइनी हो। बेटी कवन संकट तोहरे जियरा चर खाई मर बियु तर खाई मर बियु हो। सासु बोलावई बजनिया, ननद तनवा मारई, ननद तनवा मारई हो। माया जे करे नी साथे तू ही ब्याहियु, घर से निकारई हो, घर से निकारई हो। एतनी बचन सुनी मैया तो दिया से अरज करई, दिया से अरज करई हो। दिया तो हरी पर छैया बहु हरी पही, बहुआ बाझिनी होई, बहुआ बाझिनी होई हो। वही से धिया उठली गंगा, बन बन गईली गंगा के तीरे गईली हो। गंगा मैये कलहर हमके दे तिउ, डूबिय मरी जाई ती हो। गंगा मैये कलहर हमके दे तिउ, डूबिय मरी जाई ती हो। कवन संकट एतनी बचन सुनी मैया, सुनी नाही पाइनी हो। बेटी कवन संकट तोहरे जियराए, डूबिय मरी जाबियु, डूबिय मरी जाबियु हो। सासु बझनिया बोलावई, ननद तनवा मारई, ननद तनवा मारई हो। गंगा माई जे करे नी साथवा हम ब्याहियु, घर से निकारई, घर से निकारई हो। जाऊ तेवैया घरे आपन, पने ससुर घरे हो। तेवैया 8 महीनमा के बीतत, नवा एके लागत, एके लागत हो। तेवई कंगने में खेली हई ललन, देखत नीक लागई, देखत नीक लागई हो। तेवई अंगने में खेली ललनवा, देखत नीक लागई, देखत नीक लागई हो।